जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हों कि आप मन स्वस्थ मस्त हो। ये हरे स्कूल के ऑफिस संगवारी हो, जेला मैं आप मन ला दिखात हों। और हमन आए हन स्कूल में फीस पे करे के लिए। तो हमन ह ऑफिस में रहेन तो मैं वॉइस मतलब कि रिकॉर्ड करत हों, वो बात नहीं करे वहाँ पे, अच्छा नहीं लगे ना ऑफिस में। यहाँ पे शॉर्ट रिसेस होए हे शायद तक, तो बच्चा मन बाहर निकलत हे। अब देखो कि हमर लइका मन ह देखथे कि नहीं देखे, नहीं तो फिर बुलवा के थोड़ा से मिलहूँ ओखर मन से। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। अरे हो देखो, मैं आए हूँ लइका मन के स्कूल, है ना, और हर्ष मिलिस हे और पराग नहीं मिलिस, पता नहीं, और टाइम ऑफ भी हो गए। देखो ओकर फ्रेंड मन उधर पीछे खड़े हैं, पीछे खड़े हैं संगवारी ओकर फ्रेंड मन। तो ठीक है, ये हमर घर पास जो रहिथे ना देविका, तो देविका भी मिले है। देखो देविका के स्कूल घूमे ला आए हन, है ना देविका? हाय। तो टाइम ऑफ हो गया है ना, छुट्टी हो रहिस हे ना? नहीं, अभी नहीं होए। अभी नहीं होए? और पराग नहीं मिलिस मोला, मतलब कि हर्ष मिलिस हे और पार्थ नहीं मिलिस हे। तो चलो संगवारी हो, अभी चलेंगे हमन, हाँ, और क्या। ठीक है, जाओ बेटी। तो देखो आप मन, लइका मन के भी शॉर्ट रिसेस होए हवे, सब कोई खेलत हवे। और पार्थ ला बुलाए भेजे हों, अगर आ गए तो ठीक, नहीं तो फिर हमन हा मतलब कि कुछ स्कूल के काम रहिस हे, ओकर कारण आए रहेन, फिर चलेंगे घर। और बेल भी बज गए, लइका मन के जो रिसेस हो रहिस ना शॉर्ट वाला, ओकर भी घंटी बज गई। पार्थ भी आ गए, I mean पराग हा। देखो ये अपन क्लास में रहिस हे तो बुलाए भेजे रहे हों, है ना? कैसे पढ़ाई वढ़ाई कर रहा था नहीं? क्या हुआ था अभी लंच? तो है ना, तो इधर देखिएगा, मैथ्स पीरियड हो रहा था, बोलता है मैथ्स का, है ना। तो चल ठीक है, जा, आ गए क्या तेरे सर लोग? चल जा, बाय बाय करना। तो यहाँ पे मैं ईशु पार्थ से मिल लेंव और देखो आप मन कि टाइम भी ऑफ हो गए और यहाँ पे जो भी फीस पे करना है तेला मोर हस्बैंड जी ह मतलब कि क्लियर करात हवे और फिर हमन ह चलेंगे। जो काम से आ रहे हैं वो काम हम लोग मन के हो गए और लइका मन से भी मिल लेन। और यहाँ पे भी भगवान जो कि प्रणाम करके मन स्कूल अंदर घुसथे। तो चला हन हमन स्कूल से अब घर। तो देखो आप मन, ये स्कूल के मतलब सामने के एरिया हरे, विद्या कुंज मेमोरियल स्कूल गेट हरे संगवारी हो, जोन ला मैं हा आप मन ला भी दिखावत हव। तो हमन निकल गए, देखो चला हन अब। हाँ। तो हमन स्कूल से आ गए और स्कूल के रास्ता में पड़ गए हमन ला सुमित बाजार। तो हमन थोड़ा सा सुमित बाजार घुसत हन कुछ सामान खरीदे के लिए। और का सामान खरीदबो, एला अभी डिसाइड नहीं करे हन, अंदर जाबो फिर देखेंगे। तो चलो फिर चलते हैं। तो देखो हमन हा घुस गेन सुमित बाजार के अंदर और यहाँ लगे हे इतना सारा कपड़ा के भंडार और यहाँ पे डिब्बा डिब्बी भी हावे किचन के सेट। तो हमन आगे जात हन काबर कि हमन ला अंदर साइड से कुछ ग्रोसरी के सामान खरीदना है और ग्रोसरी के ऐसे हल्का फुल्का लेना है, लेकिन काबर कि अभी अभी लेके गए हन तो हमन ला खास कर वो खरीदना है बैग, स्कूल बैग। तो हमन डायरेक्ट वहीं पे जात हवन ढूंढते हुए। तो वहाँ पूछिस हे ना तो बोलिस हे कि लास्ट साइड है, तो हमन सीधा वही डहान जात हन। काबर कि हमन तो अभी जो किराना सामान जो है ना पूरा ग्रोसरी के अभीच अभीच कुन मतलब महीना के स्टार्टिंग में ही लेके गे हवन और यहीं से ही हमन ले जाथन। मैं तो आप मन ला बताए ही हूँ, तो चलो आप मन बने रहो वीडियो। बैग वाला एरिया में, काबर कि हमन ला खरीदना है बैग स्कूल वाला। थोड़ा पार्थ के बैग ह खराब हो गए है, ओकर कारण फटे वटे नहीं है, खराब हो गए है। मतलब इतना वजन के कारण ना बहुत जल्दी बैग मन खराब हो जाथे। तो देखत हूँ, अब पसंद आए के ऊपर है, ओकर बाद फिर रखी। और देखत हे ओकर पापा ह, वही ह डिसाइड करथे कि कौन से बैग ला पकड़ना है और कदे ह मजबूत रही। वही वाला निकालत हे। अउ कतनो अच्छा भी बैग ले ले, लेकिन बहुत जल्दी कइसे खराब हो जाथे लइका मन के बैग ह। चाइनीज खराब हो जाथे वजन के कारण, है ना। प्राइस भी एकर ठीक है। देखत हे, देखो कलर ला भी ऐसे डार्क कलर लेथन, काबर कि टिफिन विफिन में थोड़ा और यहाँ ना पार्थ बहुत जल्दी खराब कर देथे बैग ला। किसी के तो नहीं होय, पार्थ के बहुत ज़्यादा होथे। तो देखो संगवारी हो, ये वाला बैग ला डार्क कलर के निकाले हे और एखर दिखे में भी एकदम प्यारा दिखत हे, है ना? और प्राइस भी अच्छा हवे। कितना तक के प्राइस है? 1799 बता। नो हरे संगवारी, उत तक के नो हरे, कम वाला हरे। अब मतलब रुको, देख के बतात हूँ मैं। ये देखो, यहाँ पे लिखा है जी, ये देखो संगवारी हो, एकर प्राइस 599, 1799 बता रहा है। और दूसरा नंबर के और निकाले हे। अब लेबो तो दोनों झन के लिए ही लेंगे, है ना? नहीं तो एक झन का बोलही, एक मोर लिए लेके आहे और एक झन के लिए नी लाहे, देख मोर लिए करके, एक कारण दोनों झन बर लेबो। तो यहाँ पे बैग मतलब एक झन के लिए निकालेन, एक झन के लिए और निकाल के देखत रहेन। तो बहन ह वो दिखात हेवे, है ना, कि वही मन निकाल के जो पूछबे ना तो फिर बताथे, हमन ला कहाँ से पता रही। तो दिखात हे, ओकर पापा ही देखत हे, वही पसंद करत हे, काबर कि वो चैन मन ला ठीक ठाक देख के ले बोलत हो। और कतनो भी अच्छा बैग ले लेथन संगवारी हो, लेकिन बहुत जल्दी खराब ही हो जाथे, काबर कि वजन के कारण। तो देखो यहाँ पे ओहर देखत हे, और प्राइस भी एकदम मतलब बढ़िया हे, बोलथे ना कम में बम, तो एकदम बढ़िया लगथे। मतलब सुमित बाजार के हर सामान, हर वैरायटी अच्छा लगथे। ओकर बाद फिर हमन आ गेन थोड़ा बर्तन वाला मटेरियल साइड। तो यहाँ पे किचन के पूरा देखो ना सेट, इतना प्यारा प्यारा से रिहिस हावे। तो मोर हस्बैंड जी ह देखत रिहिस हावे। तो चलो आप मन वीडियो मक्खा होते भी वो मक्खा लेते रहता हूँ, पानी वाला जार। और तो हमला जो सामान रखना रहिस रख लेन और आ गेन बिलिंग काउंटर के पास। तो देखो मोर के ठन सामान लेवा हे तेन मन ला, है ना। तो चलो फिर मिलथन आगे आप मन से। काकरो बिल बनत रहिस हे तो हमन थोड़ा से रुके रहेन, तो ओखर मन के बिल बन जाही, फिर हमर मन के बिल ला बनही। तो मैं यहाँ पे थोड़ा ब्लॉगिंग कर, तो हमर मन के बिल हो गे और हमन जाथन, निकलत हन थोड़ा घर के लिए। और देखो हमर गाड़ी पास हमन पहुँचने वाला हावन। तो चलो फिर घर में चल के मिलथन आप मन से। देखो वो शिवाय के घर हमन घूमे ला गेन। ए दे शिवाय बाबू, ए दे, ए दे बाबू, ले अब बोल, बोल ना, बड़ा को नहीं दे। ते ये बड़ा देखत, बड़ा अउ चटनी। ए दे शिवाय, ए दे बाबू, देख ना इधर, ए दे। यार शिवाय बाबू, चल तो घूमा जाएगा क्या? ले डांस कर दे, डांस करा था ना उस दिन हमारे घर तू, हैं? झाऊ, वो देखो दे, और चुप हो गए। पकड़, पकड़, पकड़ शिवाय, पकड़, पकड़, पकड़ो शिवाय को, पकड़ो। ए दे, ए दे, झाऊ कर दे। और जय नहीं किया है तू, जय? ये देख तो जय नहीं किया है। ए बाबू, शिवाय जय नहीं किया, जय, तो जय, जय तो कर दी जल्दी। चलो जय करो। जय करो। हाँ, संगवारी हो, हमन स्कूल गे रहेन, देखेव ना आप मन, आप मन ला तो लेगे रहेंव। और लइका मन के स्कूल हरे, और विद्या कुंज मेमोरियल स्कूल धमतरी हटकेसर वाला हरे संगवारी हो। और ना फिर ओ तरफ से हमन गेन सुमित बाजार, काबर कि वही रास्ता में पड़थे, तो आते आते हमन घुसे रहेन सुमित बाजार। और वहाँ से दिखाथों मैं बैग ला, तो आप मन ला दिखाए हूँ और बताए भी रहेंव कि हमन बैग खरीदत हन लइका मन के लिए करके, काबर कि बैग ना बहुत जल्दी खराब हो जाथे वजन के कारण, मतलब बैग फटे वटे नहीं, सिर्फ चैने से जल्दी से खराब हो जाथे, वो चेंज कराबे फिर भी बार बार, बार बार खराब होथे। तो एक बार खराब हो जाथे ना, तहन ओहा ओखर सिलसिला चालू हो जाथे खराब होए के। तो हमन है ना, मतलब लइका मन बर, दोनों झन बर, अब एक झन के खराब होए तो दूसरा है का बोलही, मोर बर नहीं ले हो, एकर कारण हमन दोनों लइका बर ले हवन। और का का चीज खरीदे हो ना संगवारी हो, मतलब कि सुमित बाजार से अउ हमन काय काय खरीदे हन, तेन मन ला आप मन ला दिखाथों। तो चलो देखना। तो देखो संगवारी हो, एक ठो बैग ये वाला हरे, है ना। और एकर प्राइस है 549 रुपया। मतलब कि इतना बढ़िया लगिस हे बैग हा, अउ इतना मतलब कम रेंज में, एकदम कम में बम कथे ना, तइसने वाला रहिस संगवारी हो यार। अउ बहुत पसंद भी आइस हे मोला, है ना। तो बहुत कुछ सामान है संगवारी हो, मोला सुमित बाजार के एकदम मस्त लगथे। अउ अधिकतर सामान आजकल मैं वहीं से खरीदथों। और एक है ये, तो ये वाला ला पार्थ के लिए मैं ह कलर ला पसंद करे हूँ। एमे अउ रहिस हे, लेकिन दोनों भाई के सेम सेम नहीं रखे हूँ, अलग अलग। त एकर रेट ला देखो आप मन ह, 599। तो ये भी 599 में कोई महंगा नहीं है, एकदम प्यारा है। देखो आप मन, एकर क्वालिटी एकदम बेस्ट है। तो वहाँ के ले रहे ना, तो क्वालिटी बेस्ट रथे, तो एकदम बढ़िया लगथे, है ना। तो ये हो गए बैग दोनों लइका के। और ए डहार देखो, और हमन कुछ कुछ खरीदे हवन। त एला देखो संगवारी हो, मग्गा, मग्गा होते हुए भी ना संगवारी हो, मोर पति देव ला बहुत पसंद आहे। देखो आप मन, अउ मतलब कि एकर रेट भी एकदम अच्छा लगिस हे, क्वालिटी भी है, है ना, और रेट भी प्यारा लगिस हे। एकर रेंज है 329 रुपया। देखो आप मन करीब से दिखाती हूँ, 329 रुपया में कोई महंगा नहीं है। और जो स्टील है ना, वो क्वालिटी एकदम बेस्ट है और डिजाइन भी बढ़िया है। ऐसा डिजाइन नहीं है जो हमारे घर है, सिंपल से है। और ये भी ढक्कन वाला भी नहीं है। और एला खरीदे हूँ मैं, ओट्स बहुत अच्छा लगथे, है ना, केलॉग्स के ओट्स, त एला खरीदे हूँ। मतलब ग्रोसरी सामान भी बहुत सारा खरीदथों मैं ह। और खरीदे हूँ ये प्लेट, ये भी प्लेट एकदम मस्त लगिस हे, एकरो रेंज एकदम बढ़िया है, है ना? 40 रुपया में एक ठो, तो दो ठो होइस 80 रुपया के। तो ये अच्छा लगिस हे मोला, मतलब मोर गंजी के साइज में भी रहिस हे, मतलब थोड़ा चले गे रहे नाप के, तो मोला ये अच्छा लगिस हे, त मैं ये दोनों खरीदे हवं। और दिखात हूँ आप मन ला, ये दोनों लइका बर नाश्ता वाला, मतलब कि एक ठो है हमार घर, तो ओमन हा दोनों झन हा उहीच में खाबो कथे, मोला बहुत पसंद है बे। तो सोचे कि वो हावे, ओकर बावजूद भी ये दोनों कोई बर, दोनों लइका ईशु और पार्थ बर सुबह सुबह ना, मतलब कि मोला नाश्ता देवे ना, तो हर खंड में अलग अलग चाहिए, ऐसे करके तो नहीं सामान ले हैं संगवारी। और एकर रेट का है, तो बता दूँ, तो मतलब एकदम प्यारा है ना, हल्का भी नहीं है, एकदम वजन हावे, क्वालिटी भी बढ़िया है एकर। और एकर रेट है एक ठन प्लेट के 145 रुपया। और देखो ना, डिजाइन भी एकदम सुंदर है। और हमार घर जो है ना, वो ऐसे चौड़ा डब्बा आकार में हवे, और ये भी बढ़िया वाला। अब दोनों लइका मस्त ये खाही, और हिजगा पारी घला नहीं हो संगवारी हो। तो चलो, बने रहो आप मन ब्लॉग में, मिलूँ मैं आप मन से थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, देखे हो ना आप मन, हमन गे रहेन स्कूल लइका मन के फीस पे करे के लिए, है ना। और थोड़ा से माँ घर भी चले गे रहेन बैठे बर। तो संगवारी हो, और लइका मन भी आ गे स्कूल से, देखो दे बैठे हवे। और आए हो, ओकर बाद मैं आप मन ला वीडियो बना के नहीं दिखा पाए हूँ, काबर कि थोड़ा माँ घर बैठे ल चले गेन ना, और वहाँ से आए हूँ तब फिर थोड़ा आराम करे हूँ, थकावट लगत रहिस हे तब, और सिलाई के भी काम थोड़ा पकड़ के बैठ गे रहे हूँ मैं हर, तो ऊपर के वीडियो आप मन ला बना के नहीं दिखा पाए हूँ। तो संगवारी हो, वीडियो में अतना दूर तक आए हो तो लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू, शेयर घलक कर दूहू, और जेन नवा संगवारी हो तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दूहू। मिलबो संगवारी हो नया वाला ब्लॉग में आप मन के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।